तो भाई छोरे आड़े बम्बे बरगे बड़े शहरां में तो एक और नया काम धंधा का मन्नै आज बेरा पड़ता है। आड़े तो ब्याह तो ही करवाण की पूरी कंपनी है भाई, क्रू है उनका, एक एक सौदा वही मैनेज करे हैं। होटल में एक माणस मन्नै फेट जाता है, गळ के भीतर वो पट्टा टांगे हांडै था, उसतै एक एक बात पता करता हूँ भाई, कैसे कैसे क्या क्या कार्रवाई होती है भाई, आगे चाल के थमनै ही बताऊंगा, पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। तड़कै तड़क माड़ी वारी आंख उघड़ी थी भाई, लगभग 11, 11:30 बजे का टाइम हो गया था। मखा भाई कई दिन हो गए भाई पाणी नै बचांदे नै, आज पाणी का इस्तेमाल करांगे भाई, भर लेता हूँ पाणी के टब नै पूरा भाई, तात्ते पाणी में नहाता हूँ, घणी हाण ती लोट्या रहता हूँ खेळ में। पाणी में तै लिकड़े पाछै थमनै बेरा भाई भूख लाग गया, कसूती करड़ी भूख लाग रही थी। मैं इब के करया जा भाई, के सौदा मंगाऊं, लगाता हूँ फोन, मखा भाई न्यू ज्ञान करो, केले भेज दो और सेब भेज दो। छोटी छोटी ही ये केली खाता हूँ भाई, कसूती स्वाद थी, साथ में भाई सेब भी घणी मीठी दिया करै भाई, पेट भर जाता है ऊपर तै। उसके बाद थोड़ी देर के लिए फिर रेस्ट करता हूँ भाई, मन्नै जाणा था लगभग 4, 4:30 बजे के आसपास है। एक बार तो मन्नै सलाह बणाई, मखा भाई बाहर चालां, कोई टोह के आवां, हेयर ड्रेसर टोह के आवां, बाल बूल कटवा ल्यां, घणे बड़े बड़े लागण लाग रहे हैं। उसके बाद में छोड़ भाई, काल देखांगे, आज जाण दे। टाइम के नजदीक सी लागते भाई झटपट अपणे लत्ते कपड़े टोहता हूँ भाई, एक लाल से रंग की बुरशट गाड़ लेता हूँ भाई, लीले रंग का कोट गाड़ लेता हूँ, हो जाता हूँ तैनात, पैंट पांट जूते जाते गाड़ के। चालण की तैयारी पकड़ी थी भाई, मेरे ध्यान में आता, मखा ओ तेरी का भाई कपड़े तो तन्नै दिए कोनी भाई, छह लत्ते जुणसे धोण के दिया करै भाई, वे दे नहीं लिए थे भाई, सारे के सारे लत्ते कट्ठे करता हूँ भाई, घालता हूँ झोले के भीतर, मारता हूँ बगा के। लगा के नै तैयारी लिकड़ आया था भाई, लिफ्ट के भीतर मेरी मुलाकात हो जाती है एक भाई के साथ भाई, बोल्या जी हम ब्याह करवाण का ठेका लिया करां। मैं भाई के के काम करया करो? बोल्या भाई जितने भी ब्याह में होया करै सारे काम करया करां। मखा जब मैं न्यू कहूँ भाई मेरा ब्याह करा दो, बोल्या जी करा द्यांगे। लो मखा भाई ब्याह तो थम करा दोगे, न्यू बताओ भाई किसी के छोरी टोह के ल्याओगे? बोल्या भाई साहब यो काम म्हारै पै कोनी हो भाई, छोरी तो थमनै ल्याणी पड़ेगी भाई, छोरा थमनै ल्याणा पड़ेगा भाई, ये दो सौदे थारे धोरै होणे चाहिए भाई, तीसरा सौदा होणा चाहिए रुपये। तै आगे थमनै भड़क लेण की माड़ी भी जरूरत नहीं, बस सारा काम हम करां। मैं जाओ तो माणस या के बात करी तन्नै भाई, इतने सौदे होए पाछै तो हम नै कर ल्यांगे अपणा आप भाई, कर देता हूँ बाय प्यारे भाई को। उसके बाद आ जाता है फोन बहुत ही प्यारी बेटी का भाई, जन्मदिन था छोरी का आज। बताता हूँ प्यारी बेटी नै, मैं कसूता सूत बैठ रहा भाई, आधार कार्ड के भीतर मेरा भी 20 अप्रैल का जन्मदिन चढ़ा राख्या, तेरा आज का सही। पूछता हूँ प्यारी बेटी पै, मखा कैसे क्या प्रोग्राम बणा राख्या तन्नै जन्मदिन का भाई, क्या क्या काम करेगी? बताती है प्यारी बेटी, बोल्या चाचा इब तो फुर्सत है कोनी, सांझ नै देखांगे हम कैसे क्या कार्रवाई करी जा। मखा छोरी तू आड़ै दुकान के ऊपर भाई एक समोसा मंगा ले, पेस्ट्री मंगा ले भाई, दो चॉकलेट मंगा ले भाई, घाल दे लिफाफे में, फटाफट सारे माणस खा लो, या ले मना दिया जन्मदिन, और के मनाणा हो था। मैं बात करते कराते भाई सीधा पहुंच जाता हूँ दफ्तर के अंदर, पहुंच जाता हूँ भाई। उसके बाद और मुलाकात हो जाती है सारे भाइयां तै भाई, जुणसे जुणसे साथ कमेंट्री करण आळे थे भाई, फिर चला जाता हूँ, बाकी मैं दाणा पाणी खावांगे भाई, हल्का फुल्का फ्रूट फ्रूट खा राखे थे बस। इतने में आ जाता है भाई, लुगाई का फोन आ जाता है, सार तै भाई माथा पकड़े बैठी थी बेचारी। मैं क्या हो गया? बोल्या न्यू न्यू करके भाई, एक तो सन्नी ट्रेडर था भाई, एक था सन्नी एंटरप्राइज भाई, उसके रुपये उसके घल गए, क्यूकर के बणेगी? मखा लुगाई बणनी बणानी तो के है भाई, जै अगला माणस उल्टे दे देगा तो ठीक बणेगी भाई, ना तो माड़ी बण गई या तो। लुगाई इस बात नै लेके भाई करड़ा भूंडा मुंह बणा रही थी, लेकिन समझाता हूँ मखा भाई सारी दुनिया गंदी कोनी, टेंशन ना ले भाई, उल्टा दे देगा अगला, भड़क की कोई बात कोनी भाई, अपणे वेंडर है भाई, अपणा जब खाता फीड है दोनों का। घणी हाण ती समझा कर लुगाई नै भाई धर देता हूँ फोन और शुरू कर देते हैं अपणी कमेंट्री। ज्यूकर नया नया ब्याह करा के बहू जा करै ना ससुराड़, आजकल तो ले होण लग गया देखम दिखाई का। पहले जो जाया करदी उसका भड़क रहा करदी, कौन किसा के पावेगा। पहली ए बाल आते कर दी पाधरे, बगा के मारी भेज दी सीधी दादरी। एमआई नहीं लग रहा, एमआई का फोन होया करता ना। वा फीलिंग आवे। Xiaomi MI. ओ तेरी के बण गी बात, उठ गया मैं कढ़ाई नाच गया, वही खुट्टा पड़ा गया। हर भाई यो हो गया खड़ा खसमाना, जाणा पड़ेगा डी कॉक नै। ले बो छोरो, सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई के राम राम। देख आपां तो काम नै राम मानां अर खराब भी होण कोन द्यां, लेकिन कई बार माणस का सूत नहीं बैठता। यो देख ले छोरा का, इसका नहीं बैठ रहा ज्यूकर। लेकिन हकीकत या है भाई, जो माड़े टेम में कार्रवाई करके दिखावै है, उसे का परचम बुलंद होया करै। हुड्डा, कदे भुगत्या के माड़ा टेम तन्नै? राम करे मेरा ना होवे। इस बात का तन्नै बेरा नहीं। माड़ा टेम जो है ना, मजबूत आदमी पैदा करता है। मजबूत आदमी फिर बढ़िया सिचुएशन पैदा करे, फिर अगले ढीले हो जाए, फिर ढीले हो जाए, फिर माड़ा टेम आ जाए। ये चक्कर है, दुष्ट चक्कर है। जब तक खराबी नहीं आओगी, इतना समार भी नहीं बनेगा। थामा हो थामा, मैं बनूंगा सबका मामा, यो लो चौका। भाई साहब, आपने कोच बनना पसंद है कि मेंटोर? पहला तो न्यू बताओ। ये दूसरा का तो मन्नै नाम में कोनी बेरा के सौदा हो है। कोच तो फिर भी मेरे समझ में आ गया। एक बार तो जहाज का पायलट का अटैक आ जाता, उसका भी हैंडल पकड़ लिया हम। चल भाई, हम तारांगे। ले बे हुड्डा, तू मन्नै एक बात बता दे, तन्नै सारी उम्र क्रिकेट खेल्या है, तो बैटिंग में, बॉलिंग में, कीपिंग में, फील्डिंग में, क्या में तेज था? बॉलिंग में। सवाल पूछूं एक? हाँ। बता, एक ओवर में कितनी बॉल हो? आठ। गलत जवाब। तेज तो हूँ। गए जी, गए। हम तो बाट देखां थे ब्रेक की। ले वो छोरो, आड़ै बॉलर अशोक की तार दी है जमा खाल अर बॉल भेज दी करनाल। कसूता ऊंचा लॉफ्टेड जिसे कह्या करै, उछलती गिंडी की टाट पे टेक के बैट में कर दिया चालता, सारा सौदा हला दिया। जो जमा पड़ा था पाणी उसके बीच में पत्थर मार मार के लहर ठा दिया छोरे ने, जुल्म बिठा दिया है। अरे पैक हो जा, दोनों कान बंद हो जा ना, एक कान तो सुनो, एक तो काटने जगह चाहिए, सर में भरया रहेगा सौदा। लागे रहो। तिलक वर्मा इब लेवैगा लोहा प्रसिद्ध कृष्णा तै। क्यां तै लोहा, क्यां तै लेगा, इसका कबाड़ का धंधा है। कहण की बात हो यार, सारे ने काटे जाओ। मखा यार, अच्छा काम करया, कोई पीतल ले ले, कोई एल्यूमिनियम ले ले, लोहा लेगा। थोड़ा कॉन्फिडेंस बढ़ेगा। सेंचुरी के साथ घुमा दिया बल्ला ऊपर का, कूदा बहुत था भाई, रबाडा पकड़ने की कोशिश करी लेकिन जमाना हट गया, जमाना हट गया भाई। छक्के के साथ दूसरी बॉल कसूता कामड़ा बिठा दिया भाई। हुड्डा या तो बढ़ेगी, 100 की कार्रवाई भी बढ़ेगी। तिलक अपना पहुंच लिया 90 रन पे। मन्ने बताई थी, बढ़िया माणसां की संगत लिया करे। उस टाइम तो मान्या नहीं, जब तो हांड गया बल्ला ठाए, इब कड़ा था दिया। आड़ै थोड़ी सी समस्या मन्ने या बणती दिखै भाई, छोरा इब यो तिलक म्हारा सेंचुरी तै ना चूक जा। बाल गिणती की तीन रह रही हैं और रन रह रहे हैं नौ। एक बाल तो कम तै कम रदरफोर्ड भी खेल लेगा। आड़ै प्रसिद्ध कै लोहा का तार दिया जर, सारी बाल भेजी है झज्जर। वाह जी वाह, मुबारक हो मेरे भाई। आखिरी बॉल पे तिलक वर्मा ने सैकड़ा जड़ दिया है जी। 45 बॉलां में 101 रन का यो सैकड़ा तिलक वर्मा के नाम है जी। कई बार जो सारथी हो ना भाई, युद्ध जीतण खातर बड़ा जरूरी होया करे। जिस तरह अर्जुन के सारथी कृष्ण जी थे, बीच बीच में अपणा सलाह मशवरा देके, पार्थ फलाणी जगह तीर मार, धकड़ी जगह तीर मार, और पार्थ ने सारे तीर मारे। भाई, जिसकी सब ने बाट थी, बोला, जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आ गई, आ गई। अश्विनी आ गया अपना चौथा ओवर लेके, 3 ओवर, 4 विकेट, 15 रन, अपने करियर के बेस्ट बॉलिंग फिगर के साथ ये छोरा अपने स्पेल का आखिरी ओवर लेके आया। घड़ी लेके आया है, आवर लेके आया, सौदा कौन सा लिया, एक बता कर, मैं सीधी बात समझा करूं। ओहो। बच गया, ये भाई सीधी सीधी बात समझा दे भाई, बड़गी थी किल्लियां का मैं। हाँ, ये बताओ, के पूछो थे? भाई, हम वे आदमी हाँ, बोला समझदार के लिए इशारा काफी, पर इतने समझदार कोनी, हमने तो मुंह फोल के बताओगा जब हमारा समझ में आओगी। राड़ साहब, इतने माड़े दिन नहीं आया, आपका नहीं इशारे करके बुलाऊंगा। किते कोई आदमी न्यू भी सोच सके इस टाइम पे कि भाई ये भी मैच काढ ले जाएंगे। कोई घणा ठाली होगा, या बात सोचता होगा इस टाइम तो। भाई, 32 बॉलां में 102 रन चाहिए, आठ विकेट पड़ रही है, इसी बात सोचे, इससे बढ़िया न्यू सोचे भविष्य में के करना है, तड़के डांगरां न्यार कै बजे करना, दूध धार कै बजे काढनी है, कोई काम की बात सोचे। भाई, एक आधा मेरे बरगा भी होया करे, जो खाली सवेरे खा ली तो उस पाछे दोफारी खाण की सोचा करे, इस आगे प्लान कोनी, घुमाया था बैट लेकिन खाली। राड़ साहब, इस टाइम आप सोच सको है या बात जगह रहा होए तो। मन्ने बताई तो जब तो मन्ने या बात पूछी। इसी के साथ आड़े 99 पे 9, 99 के फेर में किते न किते गुजरात हमने फंसती दिखण लाग रही। बहुत माड़ा हो 99 का फेर। भाई, हमने तो बेरा इस बात का, कोशिश करया करां हम दूर रहां और साथ साथ हम सलाह भी दिया करां। जिंदगी है जीने के लिए, 99 के फेर में फंस गए तो जिया कोन जा। और छोटा सा बदलाव आड़े कमेंट्री बॉक्स में हम करांगे भाई। बहुत ही प्यारा हमारा तेज गेंदबाज सुशांत गिंडीजा, 200 तै तले कदे फेंकी है नहीं, बात फेंकी है, बाल नहीं। म्हारा छोटा भाई आशीष हुड्डा पहुंच गया। कितने आदमी थे? एक रह रही वो तो। मैं न्यू मानूं यार, ये 100 ते ही तो पहुंच जा, ये कम ते कम ये तीन अक्षरां का तो टोटल बन जा। यो कितना भुंडा टोटल लागेगा भाई, 100 ते भी नीचे जा, ऑल आउट हो गए, कड़े मुंह दिखाओगे? ये मुंह तो आड़े दिखाना पड़ेगा, और जिन तै पहले दिखाया करते, उन ते दिखाना पड़ेगा। बाकी यार, या बात कह्या क्यूकर भाई, मुंह में क्या दिक्कत है? करम थे ये, कोनी बने करम, मुंह तो अपना ठीक है। अर आड़े सारे माणस सबकी करवा दी पीटी, जो जो बना था टीटी घर कानी भेज दिए, बस्ते पैक कर दिए और कह दिया रामफल भाई के राम राम। रात ने करीबन भाई 12 बजे के आसपास जो अपना काम निपटता है भाई कमेंट्री वाला, उसके बाद आ जाती है हमारी टैक्सी पे बैठ कर, टैक्सी में निकल लेते हैं हम लोग सीधे होटल के लिए। उतरते ही भाई अपना हुड्डा भाई ने ऑर्डर कर रखा था किमे खाण पीण का सौदा था भाई, आ जाता है भाई लेके सौदा, भीतरां जावां थे, बड़ा पता चलता भाई ब्याह चालण ला रहा, मखा क्यूं खामखा रुपये लाए, चल तने ब्याह में जिमा के ल्याऊंगा। परंतु आड़े हुड्डा ने बहुत समझदारी वाली बात करी, बोला भाई साहब यो बाहर का ब्याह है, फाइव स्टार का ब्याह है, इनके तौर तरीके हमने बेरा कोनी, अपन न्यारे पिछण जावांगे। जैसे जाके भाई हमने कमरा का दरवाजा खोल्या भाई, भीतर अपने फूल फाल धर राखे भाई, केक धर राख्या और भाई एक धर राख्या फूलां का गुलदस्ता। हम कहा देख ले हुड्डा, यो वो एक काम बण्या भाई, इनने मेरा आधार कार्ड चेक करया, उनने न्यू बेरा है भाई इसका जन्मदिन आधार कार्ड में, तो इसका जन्मदिन आज होगा। अगले इतना सौदा दे के जा रहा, आपां क्यां ने खराब जाण द्यां थे भाई, काटण की तैयारी पकड़ी थी। फोन आ जाता अमेरिका तै फेसबुक वाले भाइयां का, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे उनके नाम हैं सन्नी, संजय जाट काला, आयुष रीतिवाल, कार्तिक पिन्निया, आओ तो राहुल मलिक थुराना भाई। फिर काट कने केक पकड़ लेते हैं अपनी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।